सजावल सपना हमार चूर हो गए। अच्छा सजावल सपना हमार चूर हो गए, जेकरा के हम अपन समझनी ऊ धतूर हो गए। पता न खतरा कौन कसूर हो गए, जे हमरा नजरिए के सामने रहत रहे वो हमरा नजरिए से दूर हो गए। चिंता मत करो, गाड़ी काटा के टिकट। अरे मुंह लोकल गिरा कहते मुंह में ले कह दिया, कहते कि मुंह में ले। कौना सुहागिन के साधना हो, ये हो कौना औरत की इच्छा ना हो। ये हो मर्दा बाहर बा, अच्छा अब मौगी बतियवला बिना पगलाइल बिया, इतना दिक्कत में रहतिया, बहुत बहुत ना खा दिया ना पियतिया। फोन लगावा मर्दा का, फोन लगावा लगावा ला नहीं के लगावे तो लगवा लो। ए देवर बबुआ, काहे भौजी रवा भैया के नंबर बा का? हां हो बा तै दीना बतियबू का? हाँ, हमरा मोबाइल से नंबर उड़ गइल ह। हां तो ल लिख बोली 95 हाड़ी में 95 हाड़ी में अब 5 गो नंबर बा गुड्डू हलचल के गाड़ी में। गाड़ी में गाड़ी में स्कॉर्पियो में गाड़ी में लगाओ टिस टिस ट्र ट्र उठाइए ना उठाइए ना गुड्डू हलचल में घुसाइए ना। हेलो हेलो के बोलता? राजा जी हाँ हो कह। गोड़ छू के गोड़ लगतनी ए राजा जी। अरे जाई हो कह सर समाचार। का ए राजा जी बोलो। रवा तो हमरा के साफ भुला गइनी ह बाहर जाके। अरे ना हो भुलाइल नहीं के, सफा भुला गइल बनी। ना कह सर समाचार भुलाइल नहीं के। का सर समाचार सुनाई? रवा बगैर तो हमरा नीक नहीं खेलागल ना ना। का हो गइल बा? रवा तो कहना करा के हमरा के साफ छोड़ के अकेला चल गइनी। अच्छा रवा जल्दी से बाहर से आ जाए। हम आई ना, छुट्टी नहीं के मिलत तो हम रवा बगैर ना रहे, रवा के बगैर हमरा नीक नहीं खेलागल ना। ना। अरे तो वही जे हमार बाबू माने उनके ले निक लगावा वो बढ़िया लगावेला। एगो शहर मारो सजावल सपना हमार चूर हो गए। अच्छा सजावल सपना हमार चूर हो गए, जेकरा के हम अपन समझनी ऊ धतूर हो गए। पता न खतरा कौन कसूर हो गए, जे हमरा नजरिए के सामने रहत रहे वो हमरा नजरिए से दूर हो गए। चिंता मत करो, गाड़ी काटा के टिकट तनी पढ़िला तू अरिया बता लिखल बा तनी तिल कहर के मौगी गइली रूस आ पीछे सड़क पर गइली सूर। आ एह गांव का का नाम है? ठीका तो ठीका के गदहा आवेले कोहे गिया। गुड्डू हलचल के मौगी गइली रूस आ पीछे सड़क पर गइली सूर। आ ठीका के लइका आवेले ओही पे कलम चला। ठीका के लइका आवेले ओही पे कलम चला। अरे मुंह लोकल गिरा कहते मुंह में ले कह दिया, कहते कि मुंह में ले बे। आतना ही अपना नचनिया के बड़ाई में बड़ा सो बुझा तो के घर के ही बुझाता जे घर ही पैदा हो गए। देखो कर घर के ही माने तोहनी के नचनिया से हमर नचनिया ढेर हमर बाउर बिया मिला लो। माने ढेर हमर खराब बिया। एकर मुंहवा ढेर अच्छा बाउर का बाउ करके करना। अच्छा सुन, तोरा नचनिया के का बाकी हमरा नचनिया के नहीं आई बताओ। तोरा नचनिया के नाक बता हमरो नचनिया के बताओ। तोरा नचनिया के आंख बता हमरो नचनिया के तोरा नचनिया के मुंह बता हमरो नचनिया के। एगो चीज तोर नचनिया एगो चीज ओकर में बेसी बेसी बा। बीस बिया एकर एगो
दू गो कहत अंडा चनिया के कि तोरा सूरत पर हम थूकत है अरे ए मर्द तने एकर सुन न एकर सूरत पर तू बे काहे खाती खाली ओकर सूरत पर थूक बाबा ए छोटे लाल के सूरत पर एक खाली थूक ना ओ आओ इहो थूक दिए कि तारा मुंह पर चल गई पागल कहीं अरे हइसन त भकटा ब्यास कहो ए जब होई रहली हन निर्मला हां त निर्मला फेल क दिहली त ये आई बड़े निर्मला का साल बूढ़ा ब्यास का दवाई त कहली कि भतीजा चल जा ताका बबुआ हम मगध के शिकायत ना करेले अब हइसन बतिए कहब के शिकायत करही के पड़ी लबर हैं औरी गावला कैसे गावला कैसे ए भैया तब बोलू बोलू रे मुर्गावा का खइबे बोल बोल रे मुर्गावा का खइबे का खइबे तब गुड्डू के अरबा में ढू अदरबा में ढू लागे तो बोले तारा मेहरारू को क्वेश्चन मारो छे हइसन चाहे पहलवान बोलो हइसन चाहे कि हे काका चाहे काय काका बढ़िया से ली तब बोलू बोल रे मुर्गावा गुड्डू हलचल के मौगी के अरबा में दरबा में लागे तो बोले तो बोलू बोलू रे मुर्गावा बड़ा अरे उनकर को सार वाला झाल बजाओ तो बोलत रह अब बताई ओही एगो झाल बजे वाला हमरा का बोल मेरी मेरी हमारा नचनिया का पेट दिखाता है अरे सरवा कहीं का पेट तो होबे करे अब यही पेट से 4-5 को भइल बड़े सो अब ओहनी के बेचैन भइल बड़े सो दादा बड़ा ओहनी का लाज लागत कि यही पेट से हमनी के भई नहीं आ उहे पेट हमनी के सुधर ना चाहता जानता हमनी के अब देखी हम मौका के देखी जानता नाल बजावे लागत मुंह बनो अरे छोड़ दो वो हमार सारे करा सब बतियोई जानता अच्छा अपना हाथ उठा के बेटा का आजी का वो बता पापा का तार पहुंचे दो आ या अरे बेटी का भाई भगवान राम के प्रसंग हम गौनी है 1 घंटा आई इनकर लक्ष्मण परशुराम संवाद हम तार सुन के हमने के प्रोग्राम भइल ह गायत्री बाबा रहते न त मरजूर ही तार प्रसंग सुन के केहू ना गइल बाप रे बाप भैया कहां गइल बारात कहां कमला नदी के किनार पर बिमला नाम के शहर बसावल गइल ओइ जब भगवान राम के चारों भाई के तिलक चढ़ल विधिवत तिलक चढ़ल आ ओकर बाद में देखो 27 दिन पहले बारात पहुंच गए रहे कहां कमला नदी के किनार पर बिमला नाम के शहर आ ओइ जा अब राजा जनक जी के हम माड़ो गाड़ा था आ सखी मंगल और तने मैंने मगर तने नजदीक करो किशन का वाला गाना खाली है गुल में समय ना देख ले हेलो आ रहे तो देखो आइल बड़े मौका से वेरी वेरी पाहुन कहता है वेरी वेरी ये देखिए अब कहे के भाई इनका गायकी के हाजी कहता है जब मगध धरती पर बताएं गौतम बुद्ध के को धरती पर ज्ञान हो गई आए है गधा के जीवन भर ज्ञान न अयो बिना भइल त अब का वो धरती पर गौतम बुद्ध के ज्ञान हो गई आए है गधा जीवन भर के धरती पर जन्म लेके आगे दे रहे अरे ना एहू से बड़ बड़ बाल लो अभी एहू गधा से बड़े बड़े खचड़ बड़े सो क्या क्या ज्ञान नाम धरता नहीं हम बताओ तेरे नाम धगा कहा ये डेराला के हुए जा वो हम फेरा में बने यूट्यूब के फेरा में रह जान के
नाल का तन जिया दो उठा दो